अस्सलामुअलैकुम, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ आप सबका भाई मनी मिराज और आप देख रहे हो अंकित इंटरटेनमेंट, है ना। अंकित इंटरटेनमेंट चैनल से आप मुझे देख रहे हो भाई। सब जितने भी जनता हमारे प्यार देते हैं, मुझे प्यार देते हैं भाई, सबको नमस्कार। और इस वीडियो का ये कैरेक्टर है, क्या नाम है इनका? दादा। दादा नाम है। ये बहुत छोटा कलाकार है, बहुत मेहनत करते हैं ये लोग देख लीजिए। यहाँ पे एक चाचा है और बाकी सब यंग है। और आप लोग प्यार दीजिए, सपोर्ट कीजिए। चलिए यहाँ से वीडियो स्टार्ट करते हैं गाइस। मुझे उम्मीद है कि आप प्यार जरूर दीजिएगा। चलिए, थैंक यू सो मच, लव यू ऑल। साथी स्टेशन का पास है, बड़ा भारी मेला लागल बा। जहाँ बड़ा सा नमस संगतिवा रे मोटर आज पनीरवा उनका फोन करता नहीं। हाँ हेलो रे मोटरवा, आओ सन पूरा गोड़ा आइए सन। हाँ जल्दी आओ सन। आओ तनी सन। ठीक बा, आओ तनी सन। कहाँ इतना पे चल रहे हो? फोन बुला रहल बा रे साला। साथी स्टेशन का पाछे इतना भारी मेला लागल बा। कोई कतरा बोले नहीं कि प्लान करे थे। अनुसार में प्लान बनावेला भोजपुरी ला उधर बुलाओ जन। रुको सन, फोन करते न फोन कर। रे सरवा कहाँ बारी रे? आओ जल्दी, साठिया समय का पीछे मेला लागल बा। अरे सरवा तो बालासन कहाँ रे? हमरो मेला देख ले बहुत ज्यादा दिन हो गइल बाटे। चौतारा पर बैठल बानी, आओ जल्दी। Run. दिलों का आता है एक बार आके चला जाता है। मेरा दिलों का आता है एक बार आके चला जाता है। बाबा का मुड़िया बहुत ज्यादा। अरे का बेचैन वाला सरे तुमके हैं? रे इतना भारी मेला लागल बा। का मेला लागल बरी? साथी स्टेशन का पाछे है। साला पराल बनाई का चलबा सब घूमल जाई। बनाओ ना। मेला में ढेर माल आवेला सन, खेला करल जाई ना। रे पटलरवा, एगो बात नहीं कर जाना। बाप हम अपने गुलगुलिया के बोलाई। अब बुलाओ ना। बुला टोनी के भौजाई हो, ओकरे साथ हमर बियाह लागत। टोनियो के ओकरा संगे घूमियो सब। बड़ी गुलगुली बिया, क्यूट बिया। साला टोनियो के एकदम मजा आ जाई। सरल समझ मजा आ जाई। बुलाओ त चूल्हा रे तो फोन लगाई। अच्छा रुको सर, हम फोन लगाओ तनी। लाग गेल बा, चुपचाप रहिए। लागत हमरा गुलगुला जी के फोन आ। उठाइए ना। हाँ गुलगुला जी बोली। ए त आवा ना, मेला बड़ी भारी लागल बा, भयंकर। मेला में आई? मेला में कोनो खेला नानू करम हमरा संगे? हां मेला में खेला होई नु, तू आवा ना त पहिले। ठीक बा, कुछ खिलाएब नु। हाँ चौमिन। अरे चौमिन का कहत आलू हमर गुलगुली। तू अइबू जवन कहबू तवन हम करेम, जानलू। हाँ आवा ना पूरा। हाँ टावर झूला भी झूलाएम, रेलो वाला झूला झूलाएम। पहले तू आवा ना हमार गुलगुली, अइबू तब नु। आओ जल्दी। ठीक बा, हमके गोलगप्पा खाए के बा, खिलाएब नु। ठीक बा, चली हम आवत तनी, रखी। चलो सन गुलगुली आवतिया। चल साले लोग ज्यादा छेड़खानी मत करिए लोग, ना तो साले लोग बड़ी मेला में मार मारे तो उन्हीं के समझिए लोग। दोगलाई मत करिए लोग हमरा गुलगुली के साथ में। बड़ी पिटाई करे ना होई। चल गाड़ी आ गई बटे। हमरा गुलगुली के होते गाड़ी बा। हुआ हां गुलगुली होई से आइल वाली। भाई हां हुआ है गुलगुली के गाड़ी हमारा आ गई। हुआ हां मेला में तो ये खेला कोनो मत करिया सन हमरा गुलगुली के साथ में। रे तोरा कोने नु ना करे। हमार गुलगुली आ गइल बिया। ये हां तोनी के यहीं रहिए सन, कहीं जाए के नहीं थे। ठीक बा जो हम आवत नहीं है, रुका रहिए सन। हां जो का हो गुलगुली आ गइल का हो? अरे हटबो करबू कि लटकबो रहबू, मजा होता तोरा। मजा
ना उठे काहे ना उठबू यही तरह ना उठे ढेर दिन पर तोरा से भेटाइल बनी का हाँ हट हमरा बड़ी दर्द होता उठ ए गुलगुली है के हो हमार बॉडीगार्ड तोहार बॉडीगार्ड ये तोहार बॉडीगार्ड मैंने समझ जा कि तोरा बॉडी उडियो के चेक करत हो हनु का बोलत है का बोलत तनी त बॉडीगार्ड के मतलब का होला तनी हमरा के समझाइबू तब न बॉडीगार्ड तोरा बॉडीए के न चेक करत होई अच्छा गुलगुली है त बॉडीगार्ड हो ना हो के हो हमार ड्राइवर आवा तोरो ड्राइवरी ये करत होई ना हमरा बुझाता गुलगुला उल्टे सीधे मत मेलो मत जा अब ना कुछ बोलम ठीक बा चलो गुलगुली तोरा के मिला दिया अपन दोस्तन से आओ मिलाई अपना दोस्तन से इनकर परिचय दी तोरा के ई अवन मटन फ्राई आ इनकरा से मिल ई अवन चिकन फ्राई आ इनकरा से मिल काल बाबूजी ई अवन चिकन चिली आ इनकरा से मिलबू गोलगप्पा अवन दाल बड़ा मुलायम बा ए सरवा छोड़ भौजी के हाथ में ला ए गुलगुली तो चलेगा हमनी के मेला में घूमल जा अरे भाइयो हमनी ना चला जाई अरे तोनी के चलिए सन हमरा बाराते सो बोलिया बन के चलो चलो ले चली ना जब 5 बजे से देवर जी से ले चली देवर जी लोग के तोरा ले चली हां ले चली साथे साथे हां चलिए अच्छा बुझा गल तोहार मेला में जरूर तो न खेला करबू तू हमरा बुझा गइल बा अच्छा चलो सर मरियन तक चलो सर भौजी निमन बिया चलो मेला में आ गई नहीं जान देखबो तोरा कुछ पसंद पड़ता नहीं क्या पड़त पसंद चल पैसा बचा दिलवे तई के ए गुलगुली देखा ना कुछ चाहिए हमें से कुछ पसंद नहीं के पड़ता आ होकनी के पिछुआ लगा ले लेवल कुछ किने दिए सन हमनी के क्या ना कि ना दियो देवर कहले रहलू कुछ किनिए सन तो ओकनी से किनवा लो हम चल जाए कोई दिक्कत किनवा लम देवर न हसन देर हो सन तो ओकरे से किनवई हां बोलौनी हां मेला में खेला करबू तू मेला में करम खेला देवर हसन तो ना किन के दियो सन आए तोनी के पाछे रह सरे हमनी के साथे न ताओ सन चलो भाइयो चलो ना हमें देखा ना कुछ तोरा पसंद पड़ी लौकता देखा ना कुछ किनाई सौसे मेला घुमा देलुआ कुछ किनलू होइल ही ना पसंद पड़ी तब न किने पसंद पड़ी तब न बाग भाग गुलगुला जी क्या नहीं तनी झूठू के हां झूठो के ह हां देखी ना झूठू के हां नहीं खेला उसका झूठू के हां हां हो झूठो के ह ना हमरा बुझा दला अच्छा तो तू देखो ना तू कुछ किनो झूठो के एकरे किनबू का हां एकरा किने उठी तोरा का ना उठी ना उठी उठ जाई तनी उठा के देखैबू त किन ले रउआ बानी ना हम ना उठाम तोरी नौकरी हम ना करबू रे भाई सब किन ना हमके ये चाहिए तो हई हमरो से ना उठी हई देखू हमरा से उठता बाप रे बाप बहुत भारी दे में तनी जुग दम नहीं उठी त का जाने कच्ची खानी हम कथी खानी वो तो ना भारी बा बाघ हटे हां भारी बाबा गवा बाघ भारी नहीं खे तनी उठा के ना देखैबू किने ओइ बासे खदन किने के तो गुचुना के किन के वो हमरा से उठी ना अच्छा सुन ना हमर बिल्कुल एगो बात कही बोली ओइसे कहिया मत हमरा हई लागल बा आई तो के काल तू पसंद कर हम आवतनी तू पसंद कर रे भईवा त चल गई भौजी अकेले बिया सुन हम जाता नहीं ठीक बा तू जो हम जाते नहीं रहले सामान कोटिया हम जाते रह गई जाए दे उ साला होई में बा और बुढ़वा के चक्कर में का पड़ल बा रउआ से निमन हमर होवे बा ए सुन ना वो इतना देर से घुमावता बा इतना देर से हम चला ना कितना सामान खरीदवा देला रहती पैसे से लगे बा बहुत बा लाई 1000 रुपया ठीक बा भैया आओ त जल्दी से चल चल रउआ हाँ। चल चल सुना तारी तार जोड़ देला बानी खाली बॉल जराव के बा अकेला अकेले मत खाइए हमने खाए के दी अरे चुपचाप रहो ना सब खइयो सन का हो गुलगुली कुछ पसंद पड़ल कार आनी इतना लेट हो गई का बताई हमरा ध लेले बा कड़क मुट्ठी पेशावे नहीं के उतरत हमरा तो हम का करी तू ही बताओ अच्छा सुन मेला में कोनो खेला उला नानु कइलू हो ना जी मेलो में कोनो खेला उला नानु कइलू हो देवरवा कुल पीछे पीछे पड़ल वाला सन लेके अइलू हो त ना जी ना कइलू हो ना चलो बुला लो हमनी के